घाम प्यास के बेरा ओ दाई, कोन माई ला सुमराहूँ? घाम प्यास के बेरा ओ दाई, कोन माई ला सुमराहूँ? लेहंव ओ कूलर के नाम हो माँ, लेहंव ओ कूलर के नाम हो माँ। लेवा जी, गवैया बजैया मन अपन अपन बाजा रुंगी ला एक बेरा चेक कर लेवा रे भाई। फेर कोई ला देवता चढ़े रही ओतका बेरा बाजा रुंगी ला बंद नहीं होना चाहिए रे भाई। हाँ गा, करिया ह बने कहाथे, एक बेरा सब झन अपन अपन बाजा रुंगी ला चेक कर लेवा। धातिर तिनंग नंगा, धातिर तिनंग नंगा, धातिर तिनंग नंगा। मोर मांदर हा बने हे जी। चोहो रोहो, चोहो रोहो, चोहो रोहो, चोहो। मोरो ह बने हे जी। झकनक चकनक, झकनक चकनक, झकनिक झकनिक झकनिक। मोरो ह बने हे जी। सब झन चेक वेक कर डरा, त गाना बजाना ला शुरू करा रे भाई। बोल माता रानी की जय। हे सुर के देवी सरस्वती, मोर भोंगर्रा आवाज म ऐसे सुर दे कि एमे जम्मो बैठइया मन ला देवता चढ़ जाए। कोनो टंगिया मांगत हे, कोनो बौसला मांगत हे, कोनो टंगिया मांगत हे, कोनो बौसला मांगत हे, कोनो मांगत हवे आरी। अउ मैं गाय नहीं जानो सॉरी, मैं गाय नहीं जानो सॉरी। झाँ झाँ चिकनिक, झाँ झाँ चिकनिक, झाँ झाँ चिकनिक, झाँ। पपू पपू पो, पपू पपू पो, पपू पपू पो। धातिर तिनंग नंगा कोंटम सपट जा, धातिर तिनंग नंगा कोंटम सपट जा, धातिर तिनंग नंगा कोंटम सपट जा। चढ़ गे, चढ़ गे, भौजी मन ला देवता चढ़ गे। बजावा गा, बजावा गा, बजावा, तेन कोई कमी झन करा रे भाई। घाम प्यास के बेरा ओ दाई, कोन माई ला सुमराहूँ? घाम प्यास के बेरा ओ दाई, कोन माई ला सुमराहूँ? लेहंव ओ कूलर के नाम हो माँ, लेहंव ओ कूलर के नाम हो माँ। झिकनिक चिकनिक झाँय झाँय, झिकनिक चिकनिक झाँय झाँय, झिकनिक चिकनिक झाँय झाँय। पे पे तुरुरुरु, पे पे तुरुरुरु, पे पे तुरुरुरु। धधर धधर चक्र चक्र धातिर तिनंग नंग, धधर धधर चक्र चक्र धातिर तिनंग नंग, धधर धधर चक्र चक्र धातिर तिनंग नंग। अरे जावा न बैगा ल बुलाए बर रे, एमन ला देवता चढ़े हे त दइहा मता देवत हे। आहू बैगा मन बनेच भाव खाथे जी, तेखर ले तो मही बैगा नइ सीखे पाए। ले चल तो समारू भाई, बैगा ला कोपा से घिलात लाबो। ईमान से, अबे बैगा ल कहाँ खोजबोन जी? कोई के सुरता नइ हे ए बैगा ला, एतेक बड़े जग जवारा रचे हन। ईमान से अइसने अइसने बैगा ला साबर म खड़ा करवा के तपस्या ला तो करवाथिच। ए निपोर के बैगा हा एतेक बड़े जस गीत होथे, ते जगह छोड़ के कहाँ भागे मरे हे ते। एती देवता चढ़े हे, ते मन थरथरा गे हे। अब बैगा नइ मिलही, त वो देवता कोन उतारही जी? ईमान से भाई करिया, अब तहीं बता गा, कइसे करबोन तेला। अब चल न भाई समारू, बैगा के घर म जाके देखथन जी, का करत हे ते। बैगा, ए बैगा, अरे निकल न गा, कहाँ सिरा गे ते? ओते गांव भर ला देवता चढ़ गे हे। निकल न निपोर के, ओते मोर भौजी ल देवता चढ़े हे, त घिल्लर गे हे। अरे तुमन ला काय हो गे रे? कोलिहा कुकुर से नरियावत हा। काय हो गे कथे? निपोर ला कछु पता नइ हे। तोला बैगा कोन सिखाए हे कथों रे भाई? एती गांव म जस जवारा बोआए हे, तेती रहे बर छोड़ के डौकी मन सेन घर म घुसे हच। निपोर एती देवता चढ़े हे ते मन चिहर जावत हे, अउ ते एती घर म घुसरे हच। एक बेरा मोरो बात तो सुन लेवा जी, निपोर अपने ला पेलाइज करत हा। मोर काकी ला देवता चढ़े हे, ते जल्दी उतार रे भाई, पूरा ओखर मेकअप खराब हो जावत जी। मोर बात ला तो पूरा सुन लेवा रे सारा हो, फेर अभिच्चे कुकुर बना दहा। कल ए पड़ोसी के बाई ला भूत धर ले रिसे, अउ वो भूत हा उल्टा पाक के कुकरी म मानिस हे। कल उही कुकरी ला खवई अउ पियई म मोर पेट हा गड़बड़ा गे हे। त ओही ला साफ साफ कह ना बैगा, दिन भर पोकत हस अउ तोर पोकई के चक्कर म ओते सब झन घिलर जावत हे। तहूँ ह बैगा गतर के, जस जवारा बोआए हे, त देख ताक के खावा घलो नइ कहस, अब धर कांदा ला। अरे, मोर बात ला तो पूरा सुन लेवा रे सारा हो। कल पड़ोसी के डौकी ल भूत धरे रिहिसे, त हूम जग के सामान ला भुला गे रहें, उही ला लेगे आए हंव। तहूँ ह एकदम भुलक्कड़ हस जी बैगा, ले भइगे, चल, तोर माफ कर देन। ले चल बैगा, जल्दी चल गा, ओते सब झन हदर गे होही। बम, बम, बम। यहाँ दे, ए का रे दादा, ए तो भोंगर्रा बाबा ला तको देवता चढ़े हे। जा तो गा बैगा, जल्दी देवता ल उतार दे भाई, एमन तो सकपका गे हे। ओम किडिम काडम फट फिट फाट। कोन देवता धरे हस? जा अपन जगह म, अगले साल फिर आबे। ओम किलिम कालम स्वाहा, मोर फूके, मोर गुरु फूके, देवता उतर जा। ओम चोरो बोरो कांदा कोड़ो चरोटा भाजी के कांदी, तैं बने रानी उतर जा, छू। ले चला बाबू रे, अब जवारा ला विसर्जन करे लेगथन। अरे चल ना जी, अउ कतेक बेर नाच गाना करहा, तुंहर नाचे ले दरगना फाट जावत हे। बने हमला घूमर किंजर के नाचन दे ना बैगा, एक साल म तो एक बेर आथे। अरे बाबू रे, तोला का लगे हे? ओती जवारा बोए हे, ते मन के गोड़ई हाथ थर्रा जावत हे। अउ जादा बेरा करहा, त निमगा मुंधियार हो जाही, अउ अंधरौती कोई रात होही, त घर नइ आ सकही। बैगा बने कहत भाई, ले चला जल्दी, विसर्जन करे जाबोन। अरे करिया, बैगा पानी म नरियर फेंकही, त लाय जाहा। अरे नइ जाने हे रे भाई, कभू तरिया म मंगरा रही, त टोंटा ल धर के पोटा निकाल दिही। भोभला, तैं चल देबे तेरे भाई, काबर के मंगरा हा तोर मितान ए, तोला कछु नइ करे। महूँ ह नइ जाँव भाई, कल मोला 105 डिग्री के बुखार हे, कभू चल दहा, त यमराज ह लेगे आ जाही। तहूँ मन एकदम फोकट हरे सारा हो, कछु काम के नइ आ। संगवारी हो, तुमन हमर वीडियो ल देखथा अउ सब्सक्राइब नइ करा जी, सब्सक्राइब करा, तब तो मजा आही। अउ हमर वीडियो ला लाइक शेयर घलो करे करा।